गुनाह जो आगाज़ अखियुनि खां थींदो आहे, पर इहा औरत खे ॾिठई उहा सूरत अंदरि में वेहंदी, पोइ निमाज़ पढ़ंदो त निमाज़ में उहो तसवर ईंदो, ज़िक्र में वेहंदो उहो तसवर ईंदो। उन जे पहिरीं ॻाल्हि इहा उनखे दुआ जी तौफ़ीक़ फुरिजी वेंदी, दुआ ऐं मुनाजात जी लज़्ज़त फुरिजी वेंदी, इबादत जो मज़ो फुरिजी वेंदो, ज़िक्र फ़िक्र जी उन खां तौफ़ीक़ सलब थी वेंदी। तहजुद गुज़ारा पराई रन खे ॾिठई तहजुद उन खां फुरिजी वेंदो, ज़िक्र उन खां फुरिजी वेंदो, रात जो जागण उन खां फुरिजी वेंदो। उहो बेहयाई वारो इंसान अल्लाह जे बंदगी खां महरूम रहिजी वेंदो। इहो आगाज़ थींदो आहे जंहिंसां शैतान उनखे गुनाहनि ते वठी वेंदो। मदीने वारे मीर फरमायो वनिसा हबाइल शैतान, औरतूं शैतान जूं रस्सियूं आहिनि। वहुब्बु दुनिया रअस कुल्लु ख़तीया, मदीने वारो साईं तो फरमाए त दुनिया जी मोहब्बत सभिनी गुनाहनि जी पाड़, सभिनी गुनाहनि जी पाड़ छा आहे?